चला मामी चला जल्दी। का हो भगिना? का हो? ये ऐसन रोड धरा के लेके जात रह, ये कहू गाड़ी उड़ी ना चलेली सन का? ना ई रोडवा पर टाइम बीत न गइल बाटे। आय गाड़ी चलत रहियो सो हरिया निकलबे ना कइलू हो। अब तू अनहार करवई बु एक तो जाए के बा 5 किलो 10 किलोमीटर दूर जाए के बा। पैदले चले के बा? तो पैदल ना जेबू तो तारा खातिर कहां ले जहा जाई। तो ये वो तो रोड धरा के लेके कैसे कैसे जइब? शॉर्टकट रास्ता नहीं खे? बा शॉर्टकट बा तो डराइबू ना ना। काहे के डराइब? अब डराइबू त ना बगल लिया के जाई बा ना डराइबू तो लिया के चल हाँ तार के हमके बाघ न चपत औसन उहे डर लगता। का जाने ऐसन ऐसन बात बतियब जानो कि कुछ कहे लायक ना। तंचो आए होला ना तो मेरा रुआ डरा जाली स तुरंत ही। केवन मेहरारू कब तो हमरा के करे जे मत समझी ह कि डराइब। जौन छोट करे जाके होली स माने अबे आज तक ले हमरा संग आइले गोल नहीं खन। बड़ करे जावाली छोट करे जावाला ना हनी बुझा गइले। हां तू जानता कि हम डेरा जाइब अकेले पहिले कटिया जानता चैत के कटिया करे के रहे ना तो 3 बजे भोर में निकल जात रही जा कटिया करे। है ना। हाँ ए मामी ये चाहिए आजकल के मेहरारू में नहीं के उ सब। तू का जानब जन अगर हम घर में रहत रही आ जान लगी तार नाना को दिन करे कल हेता ना काट देवे के बाटे आ मुंह है ना कोई देखे रातिये में जाके काट के भोर होके ओके में चल गई घरे। हां तो ये चाहिए वैसे चलो तब तारा का शॉर्टकट रास्ता धरा देतनी है बेटा। चल आबो चल लेकिन का करब चल चल तो गोड़ तो दुखा गइल बा हो। अब ना लगोड़ ना दुखाई। चलो मामी चल तनी हो चलो मामी का एगो बात कही। एगो कह दू कह जग जाना तो गो कह बड़ा हमारा हिचकी होता ओके नाम लेता का? हां मैं सोचता नहीं दूसरा एगो बात का जाने तू खिसेबू ना। तू ही सोचता हां कह तानी कि कोई हमार नाम लेता टे ऐसे हिचकी आवता। चलेगे तो चलते बनी जा। ये और ये खाली सोचता नहीं ना हम्म कि मामा वाला खेलवा हो जीत ना। घटिया रखा हो का मरते मामी का हो हट जी। न भगबो माने का मामी से मजाक करो होता नहीं कि चलो सोचे कि मामी संगे सुहाग रात सुहाग दिन मनइबो। अच्छा ये मामी का हो जी बताओ कि रास्ता पर चलते मुझे बीच में कोई देखी ना तू कोई से कहबू ना हम कम तो और मन के सपना ध पूरा के हो बीचे जाई। में दबा देम न त लगबा बुझ बुझ छोड़ी बुझिए खाली सोच छोड़वा ना ल दो हम तो सोचता नहीं। हे जे ध के दबाइबो कि लगबा काखे ओ जा दबाबू तो चले ना हमारे के बड़ा सुकून मिली हो। तके हां ए मा कौन सुकून बा हो जा तो ना का करंट धले ई करेंट में बिजली पैदा भइल बा जा बैठ बैठे के बा हम खड़े ठीक बानी हम ना बैठी ना तू ही ठीक बैठ तोरे गोड़ देखो दुखाता। चल चल तो न गोड़ दुखा गइल बा जान लो। हां कितना दिन के बाद तो हम घर में से निकलल बानी आ चल तनी पैदल तना दुखाए लगी। ए तो गोड़ हाथ ना दुखाई पैदल कबो चलल बालू जिंदगी में। हां हमनी के ना पैदल जाके ओ नुआ बक्सर ले आगुल बनी जा। तू हां भागो तू विश्वास ना करबू मम्मी। एजे बा बक्सर उनुआओ जान तलू ना कि हमन के ना राती में केहरो निकल जानी 12 बजत रहो चाहे 1 बजत रहो। चोरी करत रह जा का? चोरी डकैती छिनरपन सब कइले ही जा। तू अनजाना हां भर से कहतनी कि काहे इतना बौराइल बड़न आ कह कह के मामी मम्मी कुताइल बड़न। आ तू मामी अइबे करलू यही तरह मामी में आधा हक होला। आ छोटकी मामी तो तैयार रहले कब तू ही एगो का जाने कैसे खिसियात रहलू हरमेसी बतिये ना तू सुनेलू तू। देखो मामी के धके नाता आ माल चभले जाता तो ने खिसा तू लगेले बड़ा ना। अच्छा ये बताओ का हो जी मतलब तू मामा से ना बतैबू हम ना कोई से बताइम कोई जानबो ना करी। हमन क्या एक आली की तो बात है बा फिर बाद में के बादे में रही। कैसे कैसे बतिया तड़ा हो माने का हो जाई माने मामी हो तो तंची भगिना पर ध्यान दे देबू तो घट जीबू का। ना ऐसे घाटक भी थोड़े रास्ता ध के पीछे वाला चले के आराम से एकदम पूरा तबे ना देह में गर्मी रही। एकदम ठीके है देही में गर्मी कल जा इने पुअरा बा पेटारी बा हमार कुछ ही गर्मी क दी आ कुछ तोहन लो गर्मी क ले जा सारा कहा के भगने हो सरे आ मगेड़ू सगेड़ू ए मत भैया कुछ नहीं मामी हमर लिया के जात नहीं। मामी हई हां कि दूसरा के मेहरारू के अपन मेहरारू बनावल चाहत रह तू। ना मामी न हवी हमार असल पूछ ल तो मामी हई त हेजा का करत जा इमिली घोटावा तड़ तू की घोटावा तड़ तहारा की नाई शॉर्ट कोट वाला रास्ता इनके धारा के लिया के जात रहनी हो। चल हो तब हो मामी मामी जान ना पहचान मामी मम्मी लगला करे। अब जान पहचान बनैला से बनेला। उ अब कैसे जाए दही हो भाइये बराबर बड़ा ना तू इनकर मामी तो हमरो मामी।
तो अब आधा हक तोहरो में हमार हुई न गई। कहे खाती ना तू ही जानता तारा मम्मी के अपन मम्मी कह दिहन काहे ना हो जा चल गेला जा हो जा केहू ना जाला कहाँ हो जा। ना ओजू तो का करे हमनी कही जाएंगे रास्ता धोके ना जाए के रहे। कहाँ घर घर हमनी के हटे लखनपुरा। तो लखनपुरा मर्दे हो रोड सीधे सारा बात चल जाई बुर्बक बनाओ तोड़ जा हमरा के। तारा ना के पीलू कैसन हो शॉर्ट कोट वाला रास्ता देखो ना धरा के लेके तो जाता मामी के हूँ। नाता धरी तो प्यारे आ गेल न। ए मामी इंसानियत के नाता है मामी का माने हम कहत रहनी तो सटकत रहलुआ इंदिरा पर ठेके लगलू ना भगबो हैं। हैं? इनकर पीलू चलत रही तो हटाई हाँ तब मामी बाय मामी मामी मत करा जाहो सब मामी कही तो भौजी के कही अच्छा भौजी हम कहब हम भौजी कहब तब तेजे घर द्वार अब देख हाई कुल हमारे हई हाँ अब रहला पेटारी ढेर परसल या तो सरवा फूक दहला से सलाई लगा के देख जा अच्छा रही से तो रोज आई ना या 5 बोझा लेके जाई ना। ये मर्द कहाँ से तू आ गइलो अब हम सोचत तनी बनल काम बिगाड़ दहल तू। बनल काम बिगाड़ देहला। कब कब करते रहो का बिना बको मतलब बको। के अच्छा ई बताओ कि तू अपना गावे लिया के जाता रह कि तहारा के अपना गावे लिया के जाता रही। अपना गाँव में मामी ये लिया के जातोली अच्छा जा तनी मामा गाँव में। ना ना ठीक है जा जा अब का मत घरे दुआरे जाला ओजे जौन जा तनी आराम कर लगल थक गेल कर जा नहीं जा तनी जाओ ए चलो ना तो फिर कंचेरात होई ना तो एक से एक भेटिया से रहता हम तो बड़ा दिक्कत हुई। हाँ तो हम जातनी अपना भगिना संगे नंदोई के गाँव तारो से ले तारा बाबुओ से मजा ना चलो तो भरपूर मजा दही मामी। 20 रुपया देबू जा आई हवा हवाई चलत ना सही पर कौन हो बैटरिया वाली गाड़ी अब चले ली साना मैं मार दे 5 10 मिनट पे ई आवे रिक्शा हां ता लोग के ना भेट भइल का हो का आवती हो चला देखा हो आवते हुए भेट कहां ए भगिना, से चल। हुई? तो हम लोग दूसर भेट के फिर बढ़ जाता ना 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 हाई लिए कैलन न हाई ए ठीक बा देखो बस आवती हो हां बस आवती है केन हॉर्न मारती है अब का बस से आ गइल मरते अरे मर्द मामी चलो जल्दी ना तो फिर छूट गई ना तब ई जा बताओ बड़ा जा जीता। हां कि केहू दूसर देखी तो का करी इनके सरव के दूथा पर मारी आ तो आके कोरा में टंगिया सा आ ले जाके ओने सरसों में तेल फेर दियो चलो हरियरे सरसों पेरा जाई बतावो हो केतना जुग जमाना सरवा खराब हो गइल बा ए मामी भगिना बानस आ जाए के बा मामी गावे त मामी के लिया ले ले बा आ लिया के हमरा पेटारी में हेजा बैठ के बतियावत स प्यार मोहब्बत के बात अब का करब बाकी हनियो के लूर बुद्धि नहीं के देखो बस आइए गइल अरे बस जाता बस रोकवा लिया जा अब देखो तनी कि चढ़ेल स कि ना चढ़ेल स ना चढ़ियो स न त एहनी के व्यवस्था क ले रोकवैले त बानस सरौ लोग के बसे गाड़ी नहीं खे मिलत ऐसा नहीं कुल मौगी मरद के धोखा दे दे या 3 4 गो भातार राख तरी स का करब जुगवे उहे हो गेल बा एगो भातार पर कोनो मेहरारू रहे वाली नहीं खिस ना सारवा मरद एगो मेहरारू पर रहत स मौगिए पटा ले तड़ी स त का करस कौना मरद के मन ना हो के दूसर मेहरारू राखी।